राम राम, राम राम। एक बुध भगवान री एक बात करणी चाहूँ, ध्यान लगा सुणजो। आज बुधवार ही है। एक ब्राह्मण हो, उणे बुध नाम रो एक लड़को हो, बुधनी नाम री एक लड़की ही। जको ब्राह्मण रे घरों एक दिन पीर गी परी। पहला गांव रा पीणा पीरती, पछे कोई पीर गी। पीर गी जको लारे बुधनी ने कह्यो, भाई थू गांव रो है पीणो पीरती। बुधनी तो भाई भगवान री भगत ही, एन आटो बीजो कोई काढ़ती कोनी, केन के सोरी नी करनी जोईजे के। बुधनी री माँ बाप आई हो, धोबो धोबो लप, धोबो लप गांव रो बे थोड़ो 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 हेंगों रे आटो काढ़ देती। का बुधनी री माँ तो खासा दिनों पासी आई, जरे बो बुधनी आटो पीणो हरू कियो, तो आटो बने गांव वालों ने ठा पड़ गयो भाई के आटो तो मारो तो हलो कीकर होण ढूको, इतना दिन आटो कम हो ना, हमें आटो हलो क्यों होए के। का बा बुधनी री माँ पीर हूँ पासी आई, पासी आई गांव वाला हेंग केण ढूका भाई के तू के चोरी करे, चकारी करे, मोरो आटो काढ़े के। आटे री चोरी कदे ही नी करनी के। थारी पीआं ही बजान ले तो आटे मती चोरी कर। का भाई गांव वाला हेंग बुधनी री माँ ने केण ढूका, का बुधनी री माँ ने री आई, बुधनी ने हाका किया। बुधनी ने हाका किया न कहे के थने फलाणो ने ढीकड़ो ने पूछणो ने आप कहे जो के थने कुत्तो ने दूं, घड़ी की नहीं दूं, कुत्तो लारे पड़ना। का बुधनी तो भगवान री भगत ही, ससी, कदी कूड़ बोलती नी, कदी चोरी करती नी, एक सती होया करे। का भाई, बनो कोई कोई कुत्ते ने बुला परो न, के बुधनी ला, कुत्ते ने परणाय देवो ने के। इयो कन कुत्ते ने बुलायो न, का कुत्तो आयो, कुत्तो आयो न का बुधनी रो भाई हो, उन कुत्ते ने तिलक कर दियो। तिलक कियो न का भाई गांव वाला हेंग बुधनी ने, उन कुत्ते लारे पगा परणावण ढूका। का बुधनी कह्यो, हे भगवान महाराज बाप जी, मारे सहेलियों है कोई छोटा मोटा भाई बहन है, हंसी के बुधनी ने कुत्ते को ब्याव कियो। भगवान में सत है, मैं में ही सत है, तो भगवान रूप धारण करो। का भाई उन कुत्ते रो भगवान आप बन गया। भगवान आप बण्या न का भाई उन भगवान फेरा खावण ढूका न, फेरा खा कून परणान पोंतान रे उन बुधनी ने भगवान रे लारे परणान भगवान आपरे लेन गया द्वारका जी, द्वारका, द्वारका लेन गया न ठाट बाट हूँ रेण ढूका। कोई सोरियों, कोई सहेलियों केण ढूकी, बुधनी, केड़ो तारे ठाट बाट है, केड़ो तारे हारो है, केड़ो है, कीकर है? तो के भाई मारे हारो बीजो घणो जोर है, बढ़िया बढ़िया महल है। तो महल तो है, पण थने के हेंग महलों री कुंसी दे, को दे नी के। तो के भाई हेंग महलों री कुंसी दे, हातवें कमरे री कुंसी दे कोनी। का भाई वा बुधनी बा हट जान बेगी। के मने भगवान महाराज ने कह्यो, मने हात कमरों री कुंसी दो, पांच कमरों री कुंसी दो, न हातवें दो क्यों कोनी। का बा भाई एक दो दिन हट जान बेगी, को खाणो खावती न को जीमती न को पीवती। का भाई उन भगवान जको उन हातवें महल री कुंसी दिखाड़ दी। आडो खोल्यो न का उन बुधनी री माँ कीड़ों रे कुंड रे मों पड़ी कलबले। का बा बुधनी दौड़ी दौड़ी भगवान महाराज रे गी, के भगवान महाराज थे भगवान हिरका जवाई, इन कुंडी में मारी माँ ने निकालो। का उन भगवान कह्यो, आपो आप रा कर्म है, थारी माँ रा कर्म एड़ा है, तो आप रा कर्म आपने भोगना ही पड़े। तो के कुण केन किनी बात, मारी माँ ने कीड़ों री कुंड में हूँ निकालो के। तो के इयो तो निकलीजे कोनी, हम के बुध आई, बुध ने आठम होई, जणा थू जान थारे पीर कही, थारे भाई भुजाई ने, के भाई बुध आठम रो एकावणो राखो, तो थारी माँ कीड़ों री कुंड में निकले, नी तो निकले कोनी। का भाई एक बुध छोड़ दूजो बुध गी, बुधनी आपरे पीर, पीर गी न का आपरे भाई रे भतीजो होयो। का बड़ी खुशखबरी आई। तो के भाई बड़ी खुशखबरी आई न का दूजो बुध होयो न भले ही गी। पहल के दिन कह दीनो भाई हमके एक बुध रो थी खुशखबरी मारे भतीज होयो, भाई रे लड़को होयो। दूजो बुध आए जणो हूँ आऊँ, तो आठ ब्राह्मण जिमाणा है, माँ ने बुध रो एकावणो राखणो है, भाई भुजाई ने कह्यो, आठ ब्राह्मण जिमा दिखणा देणी, दिखणा देणी न का भाई बा गिया न कह्यो भाई के मारी माँ कीड़ों में कलबले, कीड़ों री कुंड रे मो, थे भाई भुजाई दोई बुध आठम रो एकावणो राखो, तो मारी माँ ने कीड़ों में निकली, तो निकले कोनी। का भाई उन बुधनी रो कहणो कर लियो, भाई ने भुजाई दोई एकावणो राखियो, आठ ब्राह्मण जिमाया, दिखणा दीनी, ए भगवान महाराज बाप जी, बुधनी आपरी माँ ने कीड़ों री कुंड में निकाली, तो आज उन देखे हेंग आपरी माँ री सेवा सबनी करनी, एड़ा कर्म कदी नी करना, कदी चोरी नी करनी।